संगवारी हो, तो स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल सीजी फैमिली ब्लॉग में। संगवारी हो, आप मन कैसे हो? उम्मीद होही आप मन बहुत अच्छा हो संगवारी हो, अउ मैं भी अच्छा हूँ संगवारी हो। देख सकत हो मैं नहा डरे हूँ, बाल वाल धो के नहाए हूँ आज। अउ संगवारी हो, आज हरे खमर छठ तिहार, खमर छठ पूजा। तो आज के दिन हलकष्टी माता पूजा करथे। तो मोर माँ मन आज पूजा करने वाला हे, अउ कौन पास पूजा करही ओला आप मन ला दिखाहूँ संगवारी हो। अउ अभी मोर माँ का करत हे ओला मैं दिखाहूँ आप मन ला, तो देखते रहना अउ मोर वीडियो में बने रहना संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकथव, ए दे मोर माता जी। जय जोहार संगवारी हो। हाँ, अउ का करत हस? ए दे महाउर लगात हँव। तो ए दे देख सकथव संगवारी हो, मोर माँ लगात हे आलता महाउर पैर में, अभी जाही पूजा करे बर। तो तैयारी चलत हे एखर, ए दे तैयार होवत हे, देख सकथव ए संगवारी हो। त मोर माँ अभी का का तैयारी करत हे पूजा बर, का का सामग्री, ओला आप मन ला मैं दिखात हूँ। तो देखते रहना, अभी दिखात हूँ संगवारी हो आप मन ला। संगवारी हो, त देख सकथव, ए दे मोर माता जी कर डारे हे तैयारी पूजा पाठ करे बर। ए दे देख सकथव, पूरा तैयार हो चुके हे। एमा हे पूरा पूजा के सामान, जेला चढ़ाही मोर माँ ह। अउ ए दे दूध, दही, बत्ती, और ए दे चावल वगैरह के हल्दी वाले। और यहाँ देख सकथव, पूरा दोना में लाई मुर्रा धराए हवय, नारियल वगैरह, एमा फूल पान, ए दे देख सकथव। अउ ए दे मोर माँ करत रहिस तैयारी। संगवारी हो, त ए दे देख सकथव, मोर बहन भी आगे अपन घर से पूजा पाठ करे बर, जाए बर। अउ ए दे महाउर वाहुर एहू लगावत हे पैर वैर म, ए दे। हाँ। हाँ, तो ए दे देख सकथव, अउ मोर माँ वाद दे तैयार हो गए हे, साड़ी वाड़ी पहन के। मोर माँ मस्त तैयार होए बैठे हवय, अउ थोड़ा देर में ही पूजा पाठ करे बर जाने वाला हे। अउ ए दे टूरा ह उघरा घूमत हे अउ लुकात हे दरवाजा के तीर म, देख सकथव ए दे। अउ ए दे मोर पिताजी भोजन करत हवय, देख सकथव आप मन। ए दे खाना पीना चलत हवय एखर। जय। आमा कोइला के साग खावत हव कहात हे। देख सकथव, ए दे मोर माँ ह सामान ला धर के निकलने वाला हे मंदिर जाए बर। ओ मेरन पूजा चालू हो चुके हे। ए दे देख सकथव, चलो पानी ल मैं रखे हूँ। तो देख सकथव ए दे। तो जात हन संगवारी हो हमन मंदिर, आप मन देखते रहना, आप मन ला पूजा दिखाने वाला हूँ मैं। संगवारी हो, हमन जात हन मंदिर। ए दे मोर माता जी निकल गए, अउ मंदिर बस कुछ ही दूर में हवय, पास में। ए दे, ए दे मोर माँ निकल गए हमन अभी घर से। ए दे, ए डहर, ए डहर, ए डहर। ए दे नोनी भी हवय। ए डहर वो। तो संगवारी हो, देख सकथव, ए दे, यही पास होही अभी खमर छठ पूजा। तो देख सकथव आप मन, सगरी वगरी खना चुके हे। ए दे, आप मन देख सकथव संगवारी हो। तो देख सकथव संगवारी हो, कांसी, महुआ के पेड़, बोर के पेड़, परसा पेड़ सब लगे हुए हे वहाँ पास, देख सकथव आप मन। ए दे, यही पास होने वाला है अभी कमर छठ पूजा। अउ ए मेरन हवय अभी छोटे से मंदिर, आप मन ला दर्शन कराहूँ अंदर जाके। अभी तो आप मन देख सकथव, सब ए दे तैयार होके आ गए हे, दीदी दाई मन सब आत हे धीरे धीरे। अउ ए दे अंदर म आप देख सकथव, छोटे से मंदिर भी हवय। ए दे भोलेनाथ जी के अउ राम जी के बड़े जन तस्वीर लगे हुए हे यहाँ, देख सकथव ए दे। ए दे, अउ ए हरे भोलेनाथ के छोटे से मंदिर, जहाँ सामने म होत हे अभी कमरछठ पूजा। तो संगवारी हो, देखते रहना, आप मन ला पूरा कमरछठ पूजा दिखाने वाला हूँ मैं। तो संगवारी हो, देख सकथव, पंडित जी हमार पहुँच चुके हवय पूजा पाठ चालू करे बर। कमरछठ पूजा स्टार्ट होने वाला है, आप मन देख सकथव ए दे। एदे गेड़ी भी ला दिस लइका ह एक झन। तो देख सकथव आप मन, एदे कुछ ही टाइम में अभी मंत्र उच्चारण होने वाला है, पूजा पाठ चालू होने वाला है। तो आप मन देख सकथव एदे। तो देख सकथव पूजा चालू हो चुके हे एदे। ॐ शं न इन्द्रः सुस्वाहा, शं नः पूषा विश्ववेदाः, शं न उतारो अरिष्टनेमिः, शं नो बृहस्पतिर्दधातु। ॐ श्री गणेशाय। च गङ्गे च यमुने च गोदावरि सरस्वति नर्मदे सिन्धु कावेरि जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु। तो संगवारी हो, देख सकथव, पंडित महाराज जी के पूजा पाठ चालू हो चुके हवय। दीदी मन के भी एदे खमरछठ पूजा चालू हो चुके हे, आप मन देख सकथव एदे। सर्वज्ञ व्यापं श्री गौरी गणेशाभ्यो नमो नमः। कलश मत छोड़। चलो, दूध से स्नान करा। गौरी गणेश कलश हलषष्ठी मैया। ॐ पयः पृथिव्यां पयो ओषधीषु पयो दिव्यन्तरिक्षे पयोऽर्थाः सरस्वती प्रसिद्ध्यतां। सोमं पयोष्ठान्तं प्रतिदितं पयोष्ठान्तं समर्पयामि। सर्वज्ञव्यापं श्रीगणाधिपतेभ्यो नमो नमः। पयोष्ठान्तं प्रतिदितं। तो देख सकथव, दाई दीदी मन के चलत हवय पूजा, खमरछठ पूजा। एदे देख सकथव, कितना आनंदमय यहाँ पे बने हुए है वातावरण, आप मन देख सकथव एदे। तो देखा था, एक के ऊपर एक, माथा ऊपर। हाथ जोड़ के प्रणाम कर लो। अक्षत फूल हाथ में ले लो सब झन, अउ कथा। ये दे पुस्तक। दे। तो देख सकथव संगवारी हो, अभी थोड़ा देर में ही खमरछठ पूजा हो चुके हे, अब कथा चालू करने वाला हे संगवारी हो। तो देख सकथव आप मन, एदे महाराज जी भी कथा बताने वाला हे। तथा इसका नाम भी इनके आधार से ही पड़ा है। भगवान बलराम हल धारण किए हुए हैं तथा इनका जन्म हलषष्ठी के दिन हुआ था, इसलिए इस व्रत का नाम भी हलषष्ठी का व्रत पड़ा। द्वापर युग में एक बार भगवान श्री कृष्ण और धर्मराज युधिष्ठिर आपस में पुराणवत चर्चा में संलग्न थे। तभी महाराज युधिष्ठिर ने पूछा, हे भगवान, हे कृष्ण, हे मधुसूदन, पुत्र से संबंधित समस्त मनोकामनाओं को पूर्ण करने वाला उत्तम व्रत एवं कौन सा है? यदि मेरे ऊपर आपकी कृपा हो तो कृपा करके कहिए। तब भगवान श्री कृष्ण बोलते हैं कि राजन, हलषष्ठी के समान दूसरा कोई व्रत नहीं है। तब धर्मराज ने पूछा कि हे महाराज, यह व्रत कब और कैसे प्रकट हुआ? तब श्री कृष्ण बोलने लगे कि हे राजन, हमारे माता पिता के छह पुत्र को कंस ने मार डाला था, तो माता देवकी एक दिन अत्यंत उदास होकर बैठी हुई थी। उसी समय नारद जी वहां उपस्थित हुए और माता देवकी से उनके उदासी का कारण पूछने लगे। तब माता देवकी ने नारद जी को अपने पुत्रों के नष्ट होने का कारण बताया। श्री नारद जी ने कहा कि बेटी, उदास मत हो, हलषष्ठी महारानी का व्रत करो। देवकी ने महिमा पूछी तो नारद जी ने एक प्राचीन इतिहास सुनाया। आर्यावर्त में एक महान प्रतापी राजा हुए, जिनका नाम चंद्रव्रत था। उनको एक ही पुत्र था। राजा चंद्रव्रत ने एक तालाब खुदवाया, परंतु उसमें जल न रहे, सब सूख जाया। राहगीर तालाब को सूखा देखकर राजा को गाय का व्रत करने लगी। प्रेम से बोलो हलषष्ठी महारानी की। संगवारी हो, तो देख सकत हो यहाँ पे कहानी शुरू हो चुके हे हलकाष्टमी माता के पूजा के बारे में। अउ महाराज जी एदे बतात हवय, देख सकत हो आप मन। तो देखते रहना संगवारी हो, अभी आप मन ला बहुत कुछ दिखाने वाला हूँ मैं। तो संगवारी हो, पूजा हो गए शुरू। तो देख सकत हो, एदे पूजा शुरू हो चुके हे। जय। गिरारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। पूजा संपन्न होए के बाद तो देख सकत हो आप मन, ए दे पूजा हो गई संपन्न। ए दे देख सकत हो, अउ ए दे हवे महाराज जी हमर, जेन पूजा कराइस। ए दे, अउ ए दे मोर माँ। तो देख सकत हो, ए दे पूजा हो गई है संपन्न। हो देख सकत हो, पूजा हो गई है संपन्न। ए दे, अब बस लास्ट बचे संगवारी हो, अभी भौरी घूमे के, हलकष्टी माता और जो बने हुए हैं ना वहाँ पास के, तो संगवारी हो देख सकत हो, तो देख सकत हो, ए दे भौरी घूमत हवय ई मन हा। लास्ट चालू है प्रोसेस पूजा के, बस संगवारी हो देख सकत हो आप मन ए दे। तो देख सकत हो आप मन ए दे, पूजा संपन्न होए के बाद यहाँ भौरी घूमत हवय मन। ए दे हो गे पूजा। तो संगवारी हो, पूजा हो गे संपन्न। अब हमन जाथन घर। अब ए दे मोर माता जी मन, अउ ए दे अभी अउ बचे हवय, सब निकलने वाला है। ए दे मोर बहन, मोर माँ, ए दे। संगवारी हो, पूजा हो गे संगवारी हो। पूजा करके आवत हन, ए दे हो गे संगवारी हो। अब हमन सीधा घर म मिलबो। तो ठीक है, आप मन बने रहना, हमन ह जाथन घर। तो देख सकथो संगवारी हो, ए दे घर आ गेन हमन। ए दे। संगवारी हो, देख सकथो, ए दे मोर माँ हा कमरछठ पूजा करे के बाद मोला पोती मारत हे, ताकि मैं हर दुख, रोग, दर्द, पीरा से दूर रहूं। एकर वजह से पोती मारथे। अभी सब झन लेकर के मारी संगवारी हो, तो आप मन ला दिखात हों मैं। ए दे मोर अम्मा मारत हवय, ए दे मोर एक झन बहन अउ। अच्छा, ए पाला मार। अउ ए दे मोर एक झन बहन अउ। ए दे, तो देख सकथो आप मन, अइसने पोती मारथे कमरछठ उपास खतम होए के बाद, घर म आए के बाद। अउ ए दे मोर बहन अपन गुड़िया के मारत हवय। ए दे अउ ओकर गुड़िया। चल कर दे। अउ ए दे मोर एक झन भाई, हाँ, लड़का मन के डेरी में। ओखरो मारत हवय डेरी पार, हमर मन के जौनी, ओखर मन के डेरी पार। तो ए दे देख सकथव, पूरा चलत हे हमर घर म कमरछठ पूजा के बाद पोती मरई। ए दे तो बने रहना संगवारी हो, अभी आप मन ला अउ बहुत कुछ दिखाने वाला हूँ मैं। एकर मन बर बनत हवय ए दे। पेज बनात हे संगवारी हो, ए दे वही खमरछठ चावल के। आप मन ला दिखाए रहेंव ना, ओखरे प्रसाद बनत हवय। अभी यही ला खाही अउ फरार करही संगवारी हो उपास ला अपन। तो देख सकथव अभी बनत हवय, अउ एखर साथ म बनत हे मुनगा भाजी। आप मन ला थोड़ा देर म मैं दिखाहूँ। तो देख सकथव, ए दे प्रसादी बंटने वाला हे अभी। ए दे बन चुकिस, अउ ए दे बनाए हवय मुनगा भाजी, देख सकथव आप मन। संगवारी हो, त देख सकथव, ए दे कमरछठ उपासनीन मन के फरहार होवत हवय। ए दे कमरछठ चावल के पेज अउ बनाए हवय मुनगा भाजी। ए दे देख सकथव, अउ ए दे चलत इंकर मन के खवई पियई। तो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताना संगवारी हो आज के कमरछठ पूजा। तो देख सकथव आप मन। त संगवारी हो, आज आप मन ला मैं कमरछठ पूजा दिखाएंव, अउ पूरा पूजा म का का होइस, कैसे होइस, सब बताएंव संगवारी हो, दिखाएंव आप मन ला। तो मोर वीडियो थोड़ा से भी पसंद आइस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देना। अउ मोर वीडियो आज के यहीं तक रहिस संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मया दुलार बनाए रखना।